संगवारी हो ए जगह पाहुर तेल के रस्म चालू हो गए हवे संगवारी हो। मतलब हल्दी खिलाई एला हमन हा पाहुर तेल बोलथन संगवारी हो। ये वाला रस्म में दुल्हन हा अपन मतलब सबके गोदी में बैठ के हल्दी लगवाथे, ओला बोलथे पाहुर तेल हमर में। और येला ही बोलथे एकदम हल्दी खिलाई संगवारी हो। एक दूसरा के ऊपर हल्दी लगई और नचई कुदई हंसी मजाक वाला जो भी मतलब सेलिब्रेशन टाइप के करथन ए वाला एला हमन बोलथन हल्दी रस्म। बहुत मजा आथे संगवारी हो। डांस के साथ खूब एंजॉय करे हन हमन हा अपन ननन के शादी ला। शादी एके दिन के लिए से संगवारी हो।
चलो रमन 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 रमन